आय, नोनी बाबू देखे ला आहू जी। आय, नोनी बाबू देखे ला आहू जी। हम लोग आ चुके हैं, कैमरामैन जल्दी फोकस करो। बिठा दो, समझ गए? एक तो इसमें भी सांवला है, आउटसाइड वाली पूरा ब्लैक दिखती है एकदम। जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो हमन फाइनली अब अपन शूट के लिए जात हन। तो आप मन ह हमर ब्लॉग में बने रहू संगवारी हो, देखो बहुत मजा आही। हमर जो सीजीएस प्रोडक्शन में जितना भी मेंबर है, भैया दीदी, सबके साथ आप मन ला आज मिलवाबो, बहुत ही मजा आही संगवारी हो। आप मन ह हमर ब्लॉग में बने रहू। बोलो हे अंश, आप भी बोलो। बोलो बेटा, बोलो। जय जोहार बोलो हे अंश। नहीं बोलेगा? तो अभी हमन निकलत हन संगवारी हो, आप मन ह ना ब्लॉग में बने रहू। देख सकते हो संगवारी हो, हमन ह अभी भिलाई वाले ब्रिज में खड़े हन। पतिदेव ह रोके हे थोड़ा सा गाड़ी ला, बहुत ही मजा आथे। मौसम भी बहुत अच्छा है संगवारी हो, देख सकते हो। ख्वाहिश, ये ख्वाहिश पुरानी हो पूरी तुझी से मेरी ये कहानी। ये मौसम की बारिश, ये बारिश का पानी, ये पानी। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी। अभी हमन बारिश का कोई स्टार्ट हो गया संगवारी हो, हमन तो भीग जाबो तैसे लगत हे। तोला ले जाहूं एक दिन मैं हा दुल्हन बना के, पड़ही तोरे कदम मोर दुआरे मा, हाँ मोरे दुआरे मा। ऐसा लागे निशा चढ़ गे, तन मन मा आग लग गे, तोर माया। ये साथ में एकर वजह से हमन पीछे पड़ के संगवारी हो, इधर खड़े हैं साइड में। बारिश की वजह से देख सकते हो कितना सुंदर नज़ारा है, बहुत अच्छा लगा है। जय जोहार संगवारी हो, आप मन का सब कैसे हो? चलो। पूछो तो आप लोग कैसे हो, बोलो। तोला ले जाहूं एक दिन मैं हा दुल्हन बना के, पड़ही तोरे कदम मोर दुआरे मा, हाँ मोरे दुआरे मा। ऐसा लागे निशा चढ़ गे, तन मन मा आग लग गे, तोर माया के चढ़ गे बुखार, मोर मन झूमे, मोर तन झूमे, तोर माया ला पाके मैं, मोर दिल झूमे, मोर मन झूमे, मोर फाइनली अब हमन पहुंच गे हन चंदन भैया के घर। आप मन ह देख सकथो चंदन भैया के घर। अभी शूटिंग चालू हो जाही थोड़ा देर में, तो चलो आप मन ला मिलवाथन सबसे। सीजी शूट के लिए अभी देख सकथो। भाई हरे। जो बाटा में पान ठेला वाले रोल करे रहिसे। जो बाटा। एक्चुअल में ऐसा नहीं है भैया। अब आप मन ला सीजीएस प्रोडक्शन के मेंबर मन से मिलवाथों मैं। हाँ, देख सकथो अब आप मन हा शूटिंग चालू हो चुके हे। अभी कैमरा भैया फ्रेम में आ चुके हे, कैमरा पकड़ के बैठ गए हे। लेकिन चालू नहीं हुआ शूट। लेकिन अभी चालू नहीं हुआ शूट। वो देख, निपोर मन टाइम पास करत हे। निपोर मन टाइम पास करत हे। त संगवारी हो, हमर सीजीएस प्रोडक्शन के आज शूटिंग हेवे तीजा के लुगरा तीसरा पार्ट के, और पहली दो पार्ट ला आप मन भरपूर प्यार दे हो। और ये हमर पूजा भाभी हे, जेकर वीडियो पहली बहुत ज़्यादा हिट हो रहिस हे, सेकंड वाला तीजा के लुगरा हे, और अभी तीसरा वाला के शूट आज चालू होत हे। त फिर एकर ब्लॉग में ये वीडियो आही और शूट की वीडियो भी आही, आप मन देखो। और ये हमर मेन कलाकार हरे चंदन, नाम हे एकर ओरिजिनल नाम भी, और वीडियो में भी एकर चंदन ही नाम रहथे। हमर जितना कलाकार हे तेकर वीडियो में नाम ओरिजिनल ही रहिथे, ताकि आदमी के नाम जो मिले, कहूँ फ्यूचर में पहचान वहचान मिले, तो एकर मन के नाम ह हिट हो जाए करके। देख लो, ये हरे अपन हितेश भैया। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आप ये मन दोनों के हस्बैंड वाइफ हरे। वीडियो में आप मन ला समझ में नहीं आते, लेकिन ओरिजिनल में यही हरे, ठीक है। तो बने रहो हमर साथ, हमन बनाबो ब्लॉग बहुत सारा, वो आप लोग देखे नहीं बाद में। शूट चालू हो गे संगवारी हो, देखो बहुत ही मजा आथे। मोर भाई आ गे हे, मन ब्लॉग में बने रहू। देख सकथो कतना सुंदर नजारा हे, भैया मन के खेत हरे ह, चंदन भैया मन के। अउ हियांश ह अपन पापा के साथ बहुत मस्ती करत हे, अउ ओकर पापा ह ओला गार्डन दिखाए बर लेगे हे। खेत के नजारा बहुत ही अच्छा लगत हे, अउ बारिश भी स्टार्ट होने वाला है, मौसम बन चुके हे अउ शूटिंग तको चालू हो चुके हे। भैया के घर हरे, चंदन भैया के। मैं आ गया। अउ उमेश, का हाल चाल? माँ बाबू मन सब घरे बढ़िया हे? सब बढ़िया हे। दीदी कहाँ हे? दीदी है ना? दीदी नहीं है क्या? 3, 2, 1, गो। अउ उमेश, का हाल चाल? घर में सब बढ़िया हे? माँ बाबू मन सब कैसे? सब बढ़िया हे। दीदी कहाँ है? है ना? 1, गो। अरे भाई ते। तो मैं हट जाऊँ सर, तो मैं तीनों को ही बोलूँ। देख सकते हो गाइस, यहाँ पे शूट चल रहा है। देख रहे हैं, कैमरामैन मैं बन गया हूँ ब्लॉगर के लिए। देख सकते हो पूरा घर का व्यू, हम लोग तमाशा कर रहे हैं। यहाँ पार्टी चल रही है, पार्टी। ये हमारे कोरियोग्राफर जी, जो कि मेरा कैमरा चुरा के पकड़ लिए हैं, आप देख सकते हैं। मेरा जॉब जो छीन लिए हैं, मेरा पैसा काटने वाला डायरेक्टर साहब। ठीक है, सब उठा दो, समझ गए। एक तो इसमें भी सांवला है, आउट साइड वहीं एकदम पूरा ब्लैक दिखती है एकदम, मजा नहीं आता। आज नोनी बाबू देखे ला आहू जी। कतिक देर के निकले भाई? घर में सब बने बने हैं ना, माँ बाबू जी, ऐसे ही बोल सकते। अच्छा, तुमन बात करो, मैं खेत में बनिहार मन ला देख के आत हूँ, तो खाना वाना खिला के भेज देना भाई ला। बड़े बाबूजी कैसे है भाई? हो गया? और एक बार बोल तो। एक बार बोलो। रेडी? बड़े बाबूजी कैसे ना? रेडी? 3, 2, 1, गो। बड़े बाबूजी कैसे है भाई? ठीक है। ठीक है। 3, 1, गो। खेत जाना था थोड़ा, काकी के खेत में बनिहार में लगे अभी। संगवारी हो, त अब हमन जात हन मदन भैया के यहाँ शूट के लिए। देख सकथो, पतिदेव पीछे बैठे हे, वीडियो बनात हे। ए, हाँ। पतिदेव भी खड़े हे, भैया मन अभी पीछे हे, त ओमन हाथ में अभी ओमन पहुँचे नहीं हे, त हमन एदे खड़े हन भैया के घर के सामने। बहुत ही अच्छा मौसम हे, हमन ला लगत हे कि आज धूप मत हो जाए शूटिंग के दौरान में भी, लेकिन अच्छा लगत संगवारी हो हमन ला। बहुत मजा आथे सेट में रहे त, सबसे हंसी मजाक चलथे, बहुत अच्छा लगत हे। यहाँ नमस्ते दीदी। नमस्ते। छोटा बाबू, हाय छोटा बाबू। ये इधर। आपके, ए गुरु जी, कैसा लग रहा है आपको मेकअप करके? मजा आ रहा है? तो सीजीएस प्रोडक्शन के सबो टीम मेंबर मन से मिल लेव। ये हरे हमर कैमरामैन ला देखो, ये ला कोई देखे नहीं, ये हरे मोनू साहू, ये रथे घुघुआ गांव में। और ये जो है अपन चंदन ठाकुर, देखो अब एला वृद्ध बना दे हे नई वाला वीडियो में। और ये गुंजा, गुंजा, ये रथे दुरुग में रथे, आथे शूटिंग में। और ये भाभी गाल एकदम चमकत हे, देख, ओवर लाइट हो गए, शायद मेकअप एक्स्ट्रा हो गए। और ये अपन एक हाय करो, हाय। और बाबू, बाबू। और ये सूर्यकांत हरे, हमर मन के टीम मेंबर, और ये हमर सबसे जबरदस्त एक्टर उमेश। मैं सबके बांटा करवाता हूँ। उमेश साव हरे, और ये सबके झगड़ा लड़ाई करान सबसे ज्यादा योगदान एकर रथे, और झगड़ा के बाद में ना यही शांत करवाथे। तो अतना कन टीम मेंबर है सब कोई, और ये जो मैं हूँ, मैं थोड़ा सा मतलब डायरेक्शन करता हूँ, थोड़ा बहुत अलवा जलवा जैसे भी हो जाए। और हमर मन के नन्हा कलाकार मन ला मिलावत है, देख। ये देखिए, ये देखिए, ये देखिए, ये हो गए। इसलिए ना आई फ्लोट चश्मा पहन के ना इन लोग को बचाव कर रहे हैं। चलो। अरे, का होगे तुमन ला? ऐसे काबर देखत हो? बेटी तीजा आहे, घर अंदर लेगो ओला। अब अगर हमर वीडियो पसंद आइस होही, तो वीडियो ला लाइक करू, शेयर करू। फाइनली हमन ह सीजी शूट से वापस घर आ गए हन संगवारी हो। देख सकते हो अभी बजत हे रात के 8 बज चुके हे और बाबू तको रास्ता में सो गए रहिस हे, तो ओला मैं सुला दे हूँ। और संगवारी हो, जैसे कि तीजा के लुगरा के फर्स्ट पार्ट आए रहिस हे, ओला आप मन ज़्यादा से ज़्यादा प्यार दे रहे हो, अपन मया दुलार दे रहे हो संगवारी हो। तो आज तीजा के लुगरा के जो फर्स्ट भाग है संगवारी हो, वो ह 2 मिलियन से ऊपर चले गए हे। और तीजा के लुगरा के सेकंड भाग जो पिछले साल आए रहिस हे, जेमे मैं और मोर पति देव तको रोल करे रहे संगवारी हो, ओला भी आप मन ह मया दुलार दे हो, तो वो भी 1 मिलियन से ऊपर चले गए हे संगवारी हो। तो ज़्यादा से ज़्यादा आप मन ह सीजीएस प्रोडक्शन ला अपन मया दुलार दुहू संगवारी हो, और ज़्यादा से ज़्यादा लाइक करहू, चैनल ला सब्सक्राइब करहू, शेयर करहू। और आशा करहूँ संगवारी हो कि जैसे आप मन ह तीजा के लुगरा के फर्स्ट भाग, सेकंड भाग ला प्यार दे हो, वैसने थर्ड भाग ला तको प्यार दुहू संगवारी हो। तो आप मन अपन मया दुलार ला इसने ही बनाए रखू और ज़्यादा से ज़्यादा मोर चैनल ला लाइक करहू, सब्सक्राइब करहू और शेयर करहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़।